नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै हाजिर आं अ'ऊं तुं'दे आस्तै लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। ऑपरेशन डोगरी शब्दें दी गल्ल करां ते अज्ज इक बड़ा सोह्ना ते बड़ा बचित्तर ते बड़ा प्यारा जेहा शब्द में लेआंदा ऐ, क्योंकि मेरे सैह्योगी दी जेकर में गल्ल करां, राजीव बोहरा उं'दा नांऽ ऐ, ते उ'नें मिगी अज्ज एह् शब्द दित्ता ऐ। उ'नें गलाया कि तुस इस शब्द दा ऑपरेशन करो, पर ओह्दे कोला पैह्लें उ'नें टैस्ट बी लैता, इक निं बल्कि दो त्रै शब्दें दा टैस्ट लैता, ते शब्द उ'नें दित्ता ऐ पुट्ठ गड़िद्दियां। दिक्खो, सुनने च बड़ा बचित्तर लग्गा करदा, थोह्ड़ा अटपटा बी ऐ, लेकिन फ्ही बी में तुसेंगी सनाई देआं, पुट्ठ गड़िद्दियां जेह्ड़ा शब्द ऐ, अक्सर साढ़े ग्राएं च अज्ज बी इस शब्द दा इस्तेमाल होआ करदा ऐ। ते तकरीबन जेह्ड़े ग्राएं दे पिंडें दे लोक जेह्ड़े शैह्रें च आइयै हून बस्सा करदे न, रस्सा करदे न, ओह् बी पुट्ठ गड़िद्दियां जेह्ड़ियां ऐ, ओह् अपने घर अक्सर अपने जिसलै बच्चें गी संबोधित करदे न जां कुसै दे फलाने फलाने दी गल्ल करदे न, ते उं'दे बारै गलांदे न। पुट्ठ गड़िद्दियें पर आचै ते पुट्ठ गड़िद्दियां होइयां लोट पोटलियां मारना। केई बारी गलांदे न, "बै जा, जा, तूं केह् लोट पोटलियां मारा ना जां पुट्ठ गड़िद्दियां करा करना।" मतलब, इक शैतानी कन्नै, इक नॉटीनेस कन्नै जिसलै कोई बी अपनी गल्ल करने दी कोशट करदा ऐ, जां फ्ही गलाई लैचो तुस, पराने लोक इ'यां होंदे हे ना कि किश लोक जिसलै घरै च बैठे दे होंदे, इ'यां मैह्फिल जम्मी दी होंदी, ते किश ऐसे बिच तत्व होंदे, किश ऐसे मनु होंदे ना, जेह्ड़े गल्लें गल्लें च पुट्ठ गड़िद्दियां करदे न। ते हून समझदार गी इशारा काफी होंदा ऐ। साढ़े जेह्ड़े दर्शक न, समझदार न, समझी चुके दे न कि मेरे गलाने दा तात्पर्य केह् हा कि पुट्ठ गड़िद्दियां केह् होइयां ते किस चाल्ली कन्नै इं'दा जेह्ड़ा इस्तेमाल ग्राएं पिंडें च होंदा हा ते स्पैशली कुसी टैग करने आस्तै, क्योंकि जि'यां फेसबुक उप्पर टैग करदे न, उ'यां गै ग्राएं पिंडें च लोक इक दूए गी टैग करदे हे, इक दूए गी संबोधित करदे हे कि फलाना फलाना पुट्ठ गड़िद्दियां जेह्ड़ियां ओह् करा करदा, यानी कि लोट पोटलियां करा करदा, जां फ्ही गलाई लैओ शैह्री मारा करदा, तुस एह्दे कोला बी गलाई सकदे। ते एह् इन्ना अच्छा शब्द हा जेह्ड़ा मिगी मेरे सैह्योगी होरें दित्ता, ते उ'नें गलाया कि प्रियंका जी, तुस इस शब्द गी तुं'दे दर्शकें कन्नै सांझा करो। ते अग्गें बधने शा पैह्लें इन्ना जरूर गलाना चाह्ङ कि ऑपरेशन डोगरी शब्दें गी तुस बड़ा प्यार देआ करने। जे तुस बी चाह्ने कि अस उस शब्द दा में ऑपरेशन करां, ते जरूर कमेंट सैक्शन च लिखियै दस्सी ओड़ो। फिलहाल उन्ने तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। कल परतियै 8:30 बजे तुं'दे कन्नै मलाटी करगी, कोई होर नमां शब्द लेइयै, कोई होर नमीं क्हानी किस्सा लेइयै। फिलहाल जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली।